आई भैया ध्यान दे, हम व्यास प्रेमनाथ चौहान बहुत ही सुंदर भजन एगो सबके बीच में भेज रहल बानी। पहले के अखंड कीर्तन होत रहल तौना में, ये बेरा होता तौना में गवैया लोग के का अंतर बा। ये गीत में ये हम भेजतानी। आज रिकॉर्डिंग हो रहा बा लखनऊ में माँ शारदा डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो, जेकर निर्माता बनी हमारे भाई श्री नीतीश कुमार सिंह जी, अर्जुन चौहान जी रिकॉर्डिंग करतानी। नाल पर इम्तियाज अंसारी उर्फ मूसा बाबू, हमार चेला रंजन कुमार चौहान जी, चंदन बाबू भी बानी कुसौनी से आई। अब वो सब गीत पर ध्यान दी। कुछ ना बुझाता हो, दारू पी के राम धुन गवल बजाता हो, दारू पी के राम धुन गवल बजाता हो, दारू पी के राम धुन। राम
राम धुन आवतार हरि जी के नैया ओहि पर चढ़ के आवतार हरि जी के नैया ओहि पर चढ़ के इहा बाटे खाली हो इहा बाटे खाली माया के बाजार हो नैया पर मोहब्बत चल के इहा बाटे खाली माया के बाजार हो नैया पर मोहब्बत चल के दारू पी के राम धुन कवलयो बजाता हो दारू पी के राम धुन ढेला फेंकी गिरी जाके मुड़िए पर व्यास के ढेला फेंकी गिरी जाके मुड़िए पर व्यास के गीता रामायण नहीं पढ़ले उपन्यास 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 गीता रामायण नहीं पढ़ले उपन्यास के गीता रामायण नहीं पढ़ले उपन्यास के प्रेमनाथ ये देखी प्रेमनाथ ये देखी कथा कराता हो डर पी के राम धुन गवलयो बजाता हो दारू पी के राम धुन गवलयो बजाता हो दारू पी के राम धुन कहाँ डूब जाई आवा कहाँ डूब जाई आवा कुछ ना बुझाता हो दारू पी के राम धुन गवलयो बजाता हो दारू पी के राम धुन गवलयो